ओ लग्गी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में आप सभी को मैं स्वागत करता हूँ। निमन ओर्मारिन एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। और इन्ना एन खास आलासिन ओन्दरकादन और आस गही लेके निमन एन दुबई गही चक्कर लगवाना गही कोशिश नन्ता लगदन। एड़पा नू उक्कम उक्कम दुबई गही दर्शन नना ओंगोर। तो नमन तेंगा लगदस दुबई ती बरचका नम्है पहियस सुकुरा उराँव। सुकुरा उराँव एन निंगन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। ओ लग्गी। ओ लग्गी निंगन हूँ। अक्कु एन निंग्है ती मेना बेद्दन कि थोड़ा दुबई गही सैर नन्ता एमन, है ना? कि असन एरा के एन्दरा एन्दरा रई, है ना? अपना थोड़ा सा तरकुटी ती थोड़ा सा कुछ कुछ तेंगके बा। सबसे पहले तो एन तेंगोन दुबई नू वर्ल्ड टावर फेमस रई। दुनियन ता सबसे कोहा इमारत ओन्टे रई, बुर्ज खलीफा बअनर, 165 फ्लोर गही रई। असन बहुत आलर बरनर कुद्दा ले, असन ओन्टे दुबई मॉल हूँ रई, बहुत आलर कुद्दा गे बरनर, टूरिस्ट वीजा नू, विजिट वीजा नू, बहुत आलर देश विदेश ता, चाइनर बरनर, नेपालियर बरनर, हुरमी अड्डन ता, पाकिस्तान ता, हुरमी अड्डन ता बरनर। वर्ल्ड टावर बाचके बा? हाँ। World tower. हाँ, वर्ल्ड टावर। अदिन फिर दूसरा नाम बुर्ज खलीफा हूँ बअनर। तो बुर्ज खलीफा। असन 165 फ्लोर गही रई। अच्छा। अदिन बाद नू और ओन्टे फेमस जगह रई तो ग्लोबल विलेज। अच्छा, अदिन एन मेना बेद्दन, एक मिनट। अदिन जे वर्ल्ड टावर बाचके, अइय्या 165 मंजिल रई। तो आलर लिफ्ट ती कानर, लिफ्ट ती कानर, अइय्या? हाँ, अइय्या लिफ्ट रई। अइय्या लिफ्ट रई, लिफ्ट सिस्टम ती कानर। और सबसे फर्स्ट बार तो न्यू ईयर गही उल्ला नू बहुत अच्छा लग्गी, बहुत फटेका गुट्ठी छोड़तानर, बहुत अच्छा लग्गी असन बुर्ज खलीफा नू। हर साल मतलब, हाँ, नया नया मॉडल गही फटाका गुट्ठी छोड़तानर, एक से एक रंग बिरंगा एकदम कलर एथरी बहुत। माने आ बिल्डिंग नू कलर एथरी, बिल्डिंग नू कलर एथरी। हाँ, बिल्डिंग नू कलर एथरी, लाइट हूँ रई, किय्या मइय्याँ लाइट जलर नू मइय्याँ काली फिर किय्या बरई, मइय्याँ काली फिर किय्या बरई, एन्ने लेखा एरा ले बहुत अच्छा लग्गी। अइय्या लिखचका रई, दुबई लिखचका रई। वर्ल्ड टावर लाइटिंग एकदम, लाइटिंग कालो किय्या मइय्याँ बरई, ये दुबई लिखचका रई, बहुत मस्त रई। और जे दुबई शेख रअदस, जब दुबई शेख रअदस आस बरोस, तब ये फटाका छोड़ताना चालू मनी। अच्छा, ये फटाका छोड़ताना नया साल नू, नया साल नू। हाँ, नया साल नू, नया साल नू, नया साल नू जैसे 31 तारीख मनी, 31 तारीख की माखा 12 बज के, जैसे 12 बज के 1 मिनट मनी बस छोड़ताना चालू नंजा और रिमोट सिस्टम रई और मला। पूरा रिमोट सिस्टम रई, से लंगोन अगल बगल बिल्डिंग नू, आ बिल्डिंग नू केवल मला, 10 फ्लोर, 15 फ्लोर, 20 फ्लोर, 50 मंजिल गही रई, हुरमी बिल्डिंग इसन नियम रई, छोड़ताना कि न्यू ईयर के होरमारिन बहुत शौक रई। काहे कि इसन 60% इंडिया आलर रअनर। World tower. World tower, world tower. बुर्ज खलीफा। हाँ, बुर्ज खलीफा। हाँ, अक्कु दूसरा एन्दरा तेंगा लक्कय, दूसरा एन्दरा तेंगा लक्कय। दूसरा और ओन्टे रई ग्लोबल विलेज। असन आ अड्डा, ऐसा अड्डा रई कि हुरमी देश ता मेन मेन नमूना कमचका रई। असन एरा ले जैसे नम्है इंडियन ता मंजा केरा इंडिया गेट, एन्ने लेखा लेखा जापान, अफ्रीका, चाइना, पाकिस्तान, एन्ने लेखा लेखा हुरमी अड्डन ता एक एक अच्छा नमूना कमचका रई जे मेन रई अपन अपन देश ता अन्ने लेखा। और इसन हुरमी प्रकार की डांस मनी अलग अलग इंडिया की, जैसे कि इवंदा कमचका रई देश की, अवंदा देश की अलग अलग डांस मनी इसन। और हुरमी आइटम बीसरी हूँ, जैसे कि नम्है तरा ढोलक, मांदर गुट्ठी एकासे बीसरी, इसन बीसरी, आ मेला लग्गी होले की मेला नू। अच्छा, ढोलक मांदर असन ख़क्खरी? हुरमी ख़क्खरी जब मेला लग्गी तो, और मेला लग्गी 6 मंथ की, अक्टूबर ती चालू मनी काली, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च गुट्ठी रई, 6 मंथ की मेला लग्गी। बहुत अक्के दव लग्गी एरा ले। अच्छा, तो इदिन एन्दरा बाचकय, इदिन एन्दरा, ये ग्लोबल म्यूजियम है क्या? Global village. Global village, global village अड्डा गही नामे हिको। ओ, ग्लोबल विलेज, है ना? हाँ, आद ओन्टे रई, एम्है तरा एकासे रामढेलवा गुट्ठी रई, कोहा कोहा, अन्ने लेखा म्यूजियम रई ओन्टे। इया मइय्याँ बरी एकदम बहुत, एमन तो वक्ते डर लग्गी एम दकिया का मातो की, इस्तार तो मुरुख अरगनर, एमन मुरुख डर लग्गी, एम खाली कुद्दम एरदम खाली बस। अच्छा। तो इया ग्लोबल विलेज इया म्यूजियम हो रई का म्यूजियम अलग रई? म्यूजियम अलग रई। अइय्या ग्लोबल विलेज के अंदर रई। अच्छा। और ई सब और फेमस अड्डा रई इसन ओन्टे रई मिरेकल गार्डन। मिरेकल गार्डन नू एकदम से एकदम फूल गुट्ठी रई। बढ़िया बढ़िया एकदम अड्डा रई, ओन्टे प्लेन कमचका रई, फूल गही खाली। अच्छा। फूल लगबाचका रई, कटिंग नना नना की प्लेन कमचका रई। बहुत अच्छा रई, असन टिकट महंगा रई। जुत्ता 50 दिरहम होनर टिकट गही। अच्छा। ओन्टे निंग्है गुसन पहले वीडियो तय करचकन ओन्टे इंजो गुट्ठी। हर तरह गही इंजो रई बाकी बाचका रहचकन इसन। तो आद रई दुबई मॉल नू रई। पूरा ग्लास गही कमचका रई आलर, हाँ, ग्लास गही कमचका रई दुबई मॉल गही अंदर रई। बहुत आलर एरनर, बहुत आलर चरा हेब्बनर, अम्मे न मोखी इंजो, एम भी एकदम तो बहुत अच्छा लग्गी एकदम। एकासे का बाधुड़े लेखा लेखा बनर, अन्ने लेखा कभी एरकम आरचकम अन्ने लेखा इंजो। पहली बार एरकम लगे कि पता मला एन्दरा इंजो, एन्दरा मला अन्ने लेखा लग्गा लगी। हाँ, मतलब ओन्टा इंजो की बहुत कोहा विशाल एड़पा दिम हिके आद बा, ग्लास गही एड़पा। या भितरे अम्म रई। कमचका रई, हाँ, अम्म रई। आद बराबर टेस्टिंग मनते रई, आद अम्मे जे रई, अम्मे गही धार इवंदा तेज रई, इवंदा मला, अन्ने बेसे बराबर इवंदा सिस्टम लग्गी रई, कि आद चेक मनी बराबर। कहीं डैमेज मनो तो पूरा अम्मे चेल कालो भितरे। तेले आ चेक मनते रई अब बराबर। बहुत बक्का आलर ख़द्दर, पचगिर, होरमा किसिम गे आलर एरा गे कानर, विजिट नना कानर। बहुत हुरमी किसिम गे आलर से पच्चो, इज्जु पच्चो पचगिर अन्ने लेखा मला, होरमर कालोर फैमिली पूरा पच्चो, पचगी, ख़द्दर, होरमर पूरा फैमिली कानर, कुद्दाले। सब कुद्दाले बहुत अच्छा जगह रई से कानर आलर। तो ई लेखा ने पूरा एमन कुँड़ुख़ वर्ल्ड ता आलर दुबई गही सैर नन्ता चिके बा। हाँ, तो एन्ने लेखा और भी रई, समुंदर के किनारे किनारे बीच कमचका रई। इस ता आलर नाइट नू कानर समुंदर गही सैर नन्नर, कुद्दनर, माखा माखा, उल्ला बकी खंदरनर। काहे कि उल्ला बकी इवंदा तापमान मनी कभी कभी काली 42, 43, 45 गूटी टेम्परेचर मनी काली। अच्छा, तो नॉर्मल 30, 32, 33 एन्ने लेखा रई। हाँ। अच्छा, अच्छा, डंडी, एन असन एन केरका कि डंडी गुट्ठी असन पाड़दय का मल पाड़दय, नम्है देश ता, नम्है आलर गही, कुँड़ुख़र गही सबसे पहले तो एन बओन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू जब से जुड़र करतन बहुत अच्छा लगी। नम्है देश दुनिया याद बरी कि जर खास नम्है डंडी अख़ना चाही, सिखरना चाही। और एरदन एक से एक आलर पाड़नर डंडी तो बहुत दव लग्गी, लग्गी कि एंगन हूँ पाड़ना चाही, एन्ने बेसे लग्गी। चले एन हूँ धीरे धीरे कोशिश ननालदन, बहुत अच्छा लग्गी। ने एरते एरदन टाइम गे एंगन पता दिम मा चलरई एरते एरते। वीडियो अच्छा अच्छा वीडियो पाड़कनर। तो निंगा गे अवसर बा, अक्कुन निंगा गे अवसर ई डंडी अगर पाड़दय होले, तो डंडी मेन्ता। एन ओन्टे डंडी पाड़ा चाहोन, डंडी रई जावा पूँप, डंडी गे नामे हेको। हाँ। तो आ डंडी पाड़ोन, दो लाइन पाड़ोन, ज्यादा तो मल्ला, दो लाइन पाड़ोन एन डंडी। एकदम बोल। बिल्कुल, बिल्कुल। हो आयो गे पेलो चिचका जावा पूपन नेला गूटी जोगाबा, केरे नेला गूटी जोगाबा के। हो आयो गे पेलो चिचका जावा पूपन नेला गूटी जोगाबा, केरे नेला गूटी जोगाबआ के। ओ आयो गे नारे गन्तिस गोयजावा पुपन एरोय पेलो ईरका बेसेला गिरे, पेलो ईरका बेसेला गी। ओ आयो गे नारे गन्तिस गोयजावा पुपन एरोय पेलो ईरका बेसेला गिरे, पेलो ईरका लेखा लागी। ओ आयो गे साल भर ता जावा पुपन ओन्दा दादा झोकोय कामा लारे, ओन्दा दादा झोकोय कामा ला। ओ आयो गे साल भर ता जावा पुपन ओन्दा दादा झोकोय कामा लारे, ओन्दा दादा झोकोय कामा ला। ओ आयो गे साल भर ता जावा पुपन चिअय बहिन झोकर की उयोन रे, चिअय बहिन झोकर की उयोन। हो आयो गे साल भर ता जावा पुपन चिअय बहिन झोकर की उयोन रे, चिअय बहिन झोकर की उयोन। हो आयो गे मया लागो दादा झोकोय, मल मया लागो मला झोकोय रे, मल मया लागो मला झोकोय। ओ आयो गे मया लागो दादा झोकोय, मल मया लागो मला झोकोय रे, मल मया लागो मला झोकोय। ओ आयो गे मया लागो बहिन झोकोन, मल मया लागो मला झोकोन रे, मल मया लागो मला झोकोन। ओ आयो गे पेलो चिचका जावा पुपन नेला गूटी जोगाबआ के रे, नेला गूटी जोगाबआ के। Thank you. बस। बहुत बढ़िया, बहुत, बहुत, बहुत ताली होरमर मना सके, बहुत बढ़िया डंडी पाड़कय और दो लाइन बाचकय, लेकिन इन्दा निंग्है जोश लग्गिया, इन्दा दव पाड़कय कि मतलब एंगा लग्गी 10 लाइन पाड़कय। तो बहुत अच्छा लग्गिया। तो जब से कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती अक्कुन जब से एरालदन, तब से बहुत अच्छा लग्गी, बहुत एरदन से ले एन हूँ डंडी पाड़ना की प्रयास नन्दन। और एंगन कुँड़ुख़ कत्था बहुत पसंद रई, बहुत, काहे कि नम्है जे आदिवासी रई, आर गही कुँड़ुख़ कत्था दिम बचबआ की उइकी रई कुन, और धीरे धीरे तो आलर मोधरालनर, कुँड़ुख़ कत्था मा सिखरालनर, तेले कम से कम जब छोटे कुना रअनर ख़द्दर, तो एन्देर ननालदय बबू, एन्देर ननालदय मइय्याँ, एन्ने लेखा बओर होले मानिम सिखरोर। तो इन्ना गही समय नू नाम मा सिखबादत। इधर आओ, उधर जाओ, लेखा हिंदी लेखा सिखबानर। तो आब से हिंदी गही सिखबाना साथ साथ नू होरमारिन आदिवासी जे नम्है कत्था रई, कुँड़ुख़ कत्था, अदी गही कल्चर चिअना बहुत जरूरी रई। मान लिया छोटे कुन ओन्टे पुन्ना ख़द्द कुन्दरकनर, तो कहाँ रे निंदा थी एन्ने लेखा बअनर। तो आ कत्था दिम बआ, हाँ बाबू, ख़न्दरालदय, या तो अन्ने ननालदय, एन्ने ननालदय बअनर ते मानिम सिखरोर ई कत्थन मेना मेना की जब ख़द्दर छोटेन ती मेन्नर तो आर गही ओन्टे सोच नू हेरी काली कुँड़ुख़ कत्था गही। तो अगर अदिन ध्यान चिओर होले सचमुच नम्है कुँड़ुख़र कभी मा मोधरोर कुँड़ुख़ कत्था। और एन हूँ बल्ला लक्कन, एन हूँ जब दुबई बरचकन तो बहुत नम्है झारखंड ता आलर रहचर आ बकी ट्रांसगल कंपनी, तो आ बकी एन आ माहौल नू रहते रहते एन हूँ सिखरकन। एन हूँ बल्ला लक्कन जब एड़पा वाला हैरान मंजर केरर कि ईस कुँड़ुख़ नू बात नन्दस। जब ओंगोन फोन नंजकन तो एंग्यो गने कुँड़ुख़ नू कछनखरआ हेलरकन एन। ओ, इदी ती पहले एड़पा नू मल कछनखरकन। मल्ला, आ बकी बल्ला लक्कन एन कुँड़ुख़ कत्था लग्गी कि गलत मनो कालो, अन्ने लेखा आलर अलखोर, एन्ने बेसे लग्गा लगिया। तो एन धीरे धीरे आ माहौल नू रहते रहते सिखरकन अक्कुन कुँड़ुख़ कत्था बहुत अच्छा लग्गी। नेखा गने बात नन्दन एन कुँड़ुख़ कत्था गने, बस कुँड़ुख़ कत्था गने कछनखरआ हेलरदन। अगर बल्लोर तो फिर हिंदी गने कछनखरआ हेलरदन, अन्ने लेखा नन्दन। अच्छा। जहाँ नंग्है चैनल वाला हखरनर बस कुँड़ुख़ कत्था गने दिम बअदन। हाँ, कुँड़ुख़ कत्था गने के बहुत बढ़िया एकदम अच्छा रई बा। हाँ, तनी मनी कभी कभी मिस्टेक मनी, खैर, अक्कुन बात नन्दन अक्कुन, बहुत बात नन्दन अक्कुन, बहुत कुँड़ुख़ कत्था दिम। एकसानुम कादन बरदन कुँड़ुख़ कत्था पर परिवार से मंजा होरमी गुसन। तो होरमर बहुत अच्छा लग्गी। कुँड़ुख़ कत्था जे रई मला एम्है, कुँड़ुख़ कत्था बहुत अच्छा लग्गी। से ले कुँड़ुख़ कत्था दिम एकसानुम यूज़ ज्यादा। हाँ, निंगा के बहुत बहुत धन्यवाद चिअदन एन्देरगे का नीन एमन इंडिया नू और इसन झारखंड नू का छत्तीसगढ़ नू एमन रहते हुए भी पूरा दुबई की सैर नन्तअचकय और बहुत सारा कत्थन असन तिंगकय, बहुत सारा कत्थन तिंगकय और बहुत नॉलेज की कत्था तिंगकय, कुँड़ुख़ कत्था के विषय नू तिंगकय, डंडी हूँ तिंगकय, मा रिझाबाचकय, इबड़ा उर्मी कत्था खतरी के और समय चिच्चकय अदिक खतरी के निंगा के बहुत बहुत धैन बअदन और ओलग्गी बअदन। फिर से। ओके, निंगन हूँ ओलग्गी।